ॐ गुरुभ्यो नमः। पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वं च धारयमां देवी पवित्रं कुरु चासनम्। ॐ नमः शिवाय। गुरुब्रह्म गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। दीक्षा गुरुवे नमः, मोक्षा गुरुवे नमः, मातापिता गुरवे नमो नमः। ॐ नमः शिवाय। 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 ॐ शिवाय नमः। ॐ नमः शिवाय। ॐ शिवाय नमः। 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 ॐ नमः शिवाय। ॐ गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु। ॐ गङ्गाजलाय ॐ भस्माय समर्पयामि। ॐ गङ्गाजलाय भस्माय समर्पयामि। ॐ गङ्गाजलाय पूजाय समर्पयामि। ॐ नमः शिवाय। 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 ॐ भस्माङ्गाय समर्पयामि। ॐ मानस्तोके तनय मान आयुषी मानो गोपो मानो अश्वेशुरीऋषिं वीरारन्मो न रुद्रभावितो वर्धिः विष्णुं तो नमसा विदमते। ॐ त्रायुष्यं जमदग्नि कश्यपश्चतायुषम् अगस्त्यस्तायुषं विदेवानां त्रायुषं तन्मेस्तु त्रायुषम्। ॐ त्रिपुण्डधारणाय नमः शिवाय। ॐ त्रिपुण्डधारणाय समर्पयामि। ॐ नमः शिवाय। ॐ शिवाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ श्रीकण्ठाय नमः। ॐ शम्भुवे नमः। ॐ ईश्वराय नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ शङ्कराय नमः। ॐ वृषभध्वजाय नमः। ॐ परमात्मने नमः। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ सर्वाङ्गं भस्माय समर्पयामि। ॐ शिवाय नमः। ॐ शम्भवे नमः। ॐ ईश्वराय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ शङ्कराय नमः। ॐ वृषभरूढाय नमः। ॐ वीरभद्राय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ
परमात्मने नमः। ओंकाररूपणे नमः। ॐ त्रिनेत्रने नमः। ॐ त्रिकालने नमः। ॐ बिल्वप्रियने नमः। ॐ रुद्राक्षिप्रियने नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ भद्राय नमः। ॐ त्रिशूलधराय नमः। ॐ निराकाराय नमः। ॐ निर्मलरूपाय नमः। ॐ नमः शिवाय नमः शिवाय। ॐ नमः शिवाय नमः। ॐ पादं भस्माय समर्पयामि। ॐ नमः शिवाय। ॐ सर्वाङ्गं भस्माय समर्पयामि। ॐ नमः शिवाय। ॐ तिलकं समर्पयामि। ॐ नमः शिवाय। कर्णं तिलकं समर्पयामि। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। कण्ठाय समर्पयामि। ॐ नेत्राय भस्माय समर्पयामि। ॐ नमः शिवाय। ॐ सर्वाङ्गं भस्माय समर्पयामि। ॐ नमः शिवाय। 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 गन्धाधारणाय समर्पयामि। ॐ गन्धाय समर्पयामि। ॐ नानाभागं गन्धाय समर्पयामि। ॐ नमः शिवाय। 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 ॐ गुरुदेवाय नमः शिवाय। ओंकाररूपणे नमः शिवाय। ॐ सद्योजाताय नमः शिवाय। ॐ बसवलिङ्गाय नमः शिवाय। ॐ बसवाय नमः शिवाय। ॐ बसवप्रमताय नमः शिवाय। ॐ बसवयोगिये नमः शिवाय। ॐ बसवादिप्रमताय नमः शिवाय। ॐ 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 त्रिनेत्राय नमः शिवाय। ॐ लिङ्गधारणं नमः शिवाय। ॐ रुद्राक्षिधारणं नमः शिवाय। ॐ रुद्राक्षवृक्षबीजाय भूतिसम्भूतहेतवे नेत्रत्रयाय रुद्राय नमो लोकाहितार्थिने। ॐ श्री सदाशिवाय नमः। ॐ वह्निसूर्यसोमादिपाय नमः। ॐ षट्शन्तात्मने नमः। ॐ षड्ब्रह्मणे नमः। ॐ अष्टमूर्तात्मने नमः। ॐ त्र्यम्बककलात्मने नमः। ॐ श्रीकण्ठादिमूर्तात्मने नमः। ॐ सुखासानादिपोढमूर्तहत्मकाय नमः। श्रीकण्ठाय नमः। ॐ सोमकलात्मकाय श्रीसोमनाथाय नमः। ॐ द्वादशादितात्मने श्रीमहादेवाय नमः। ॐ केशवादिमूर्ताधिपया मधुमापते नमः। ॐ शतरुद्रविद्येश्वरात्मने श्री विश्वेश्वराय नमः। ॐ नमः शिवाय नमः शिवाय। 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 ॐ वामदेवाय नमः। ज्येष्ठाय नमः। श्रेष्ठाय नमः। रुद्राय नमः। कालाय नमः। कलविकर्णाय नमः। बलविकर्णाय नमः। बलाय नमः। बलप्रमतनाय नमः। सर्वभूतधमनाय नमो नमो मन्मताय नमः। ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय।
ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ ಶಂಭವೇ ನಮಃ. ಓಂ ಭಯನಿವಾರಣಾಯ ನಮಃ. ಓಂ ಭಕ್ತವತ್ಸಲಾಯ ನಮಃ. ಓಂ ಜಂಗಮಾರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಬಸವಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಓಂ ಬಸವಾದಿಪ್ರಮದಾಯ ನಮಃ. ಓಂ ನರ ಓಂ ನಮ ಸೋಮಾಯ ಚ ರುದ್ರಾಯ ಚ ನಮಸ್ತಾಮ್ರಾಯ ಚಾರಣಾಯ ಚ ನಮ ಶೃಂಗಾಯ ಚ ಪಶುಪತಯೇ ಚ ನಮ ಉಗ್ರಾಯ ಚ ಭೀಮಾಯ ಚ ನಮೋ ಅಗ್ರ್ಯವಧಾಯ ಚ ಧರೆವಧಾಯ ಚ ನಮೋ ಹಂತ್ರೆ ಚ ಹನಿಯೇಶೇ ಚ ನಮೋ ರಕ್ಷೇಭ್ಯೋ ಋಷಿಕೇಶಭೋ ನಮಸ್ತರಾಯ ನಮ ಶಂಭವೇ ಚ ಮಯೋಭವೇ ಚ ನಮ ಶಂಕರಾಯ ಚ ನಮ ವಯಸ್ಕರಾಯ ಚ ನಮ ಶಿವಾಯ ಚ ಶಿವತರಾಯ ಚ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ ಸಾಂಬಾಯ ನಮಃ ಅಭಿಷೇಕಂ ಕರೋಮಿ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ ಅನಾದಿ ಶಾಶ್ವತಂ ಶಾಂತಂ ಚೈತನ್ಯಂ ಚಿತ್ತಂ ರೂಪಕಂ ಚಿದಂಗಋಷಭಾಕಾರಂ ಚಿದ್ಭಸ್ಮಂ ಲಿಂಗಧಾರಣಂ. ಓಂ ಇಷ್ಟಲಿಂಗಾಯ ನಮ ಭಸ್ಮಧಾರಾಯಯಾಮಿ. ಓಂ ಗಂಧಧಾರಣಮಂತ್ರ ಪರಮಾನಂದ ಸೌರಭ್ಯ ಪರಿಪೂರ್ಣ ದಿಗಂತರಂ ಗ್ರಹಣಾಂ ಪರಮಂ ಗಂಧಂ ಕೃಪಾಯ ಪರಮೇಶ್ವರ. ಓಂ ಇಷ್ಟಲಿಂಗಾಯ ನಮಃ ಗಂಧಧರಾಯಯಾಮಿ. ಓಂ ತ್ರಿದಳಂ ತ್ರಿಗುಣಾಕಾರಂ ತ್ರಿನೇತ್ರಂ ಚ ತ್ರಿಯಾಯುಧಂ ತ್ರಿಜನ್ಮ ಪಾಪ ಸಂಹಾರಂ ಏಕಬಿಲ್ವಂ ಶಿವಾರ್ಪಣಂ. ಓಂ ಇಷ್ಟಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಓಂ ಬಿಲ್ವಪತ್ರಾಣಿ ಧಾರಯಾಮಿ. ಓಂ ಶೇವಂತಿಕಾ ಬಲ ಚಂಪಕಾ. ಓಂ ಬಿಲ್ವಂ ನಾನಾವಿಧ ಪುಷ್ಪಾಯ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಇಷ್ಟಲಿಂಗಾಯ ನಾನಾವಿಧ ಪರಿಮಳ ಪುಷ್ಪಾಣಿ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ ಸೇವಂತಿ ಪುಷ್ಪಾಯ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ನಾನಾವಿಧ ಪುಷ್ಪ ಪರಿಮಳ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಕಮಲ ಪುಷ್ಪಾಯ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ ಬಿಲ್ವಾಯ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. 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 ಓಂ ಘಂಟನಾದಾಯ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಘಂಟಾಯ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಅಗರ್ಮಮಾರ್ತಂ ತು ದೇವಾನಾಂ ಗಮನಾರ್ಥಂ ತು ರಕ್ಷಮಾಂ ಕುರ್ವೆ ಘಂಟಾವರಂ ಭಕ್ಷ್ಯಾಂ ಸರ್ವೋಪದ್ರನಾಶನಂ. ಓಂ ಇಷ್ಟಲಿಂಗಾಯ ನಮಃ ಘಂಟನಾದಂ ಶ್ರಾವಯಾಮಿ. ಓಂ ಧೂಪಾಯ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ವನಸ್ಪತಿರಸಪೇದೋ ಗಂಧಾಢ್ಯೋ ಧೂಪ ಉತ್ತಮಂ ಅಗ್ರೇ ಯಶ್ವದೇವಾನಂ ಧೂಪಂ ಪ್ರತಿಗೃಹತಾಂ. ಓಂ ಇಷ್ಟಲಿಂಗಾಯ ನಮಃ ಧೂಪಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಕರ್ಪೂರಗೌರಂ ಕರುಣಾವತಾರಂ ಸಂಸಾರ ಸಾರಂ ಭುಜಗೇಂದ್ರಹಾರಂ ಸದಾ ವಸಂತಂ ಹೃದಯಾರವಿಂದಂ ಭವಂ ಭವಾನಿ ಸಹಿತಂ ನಮಾಮಿ. ಓಂ ಇಷ್ಟಲಿಂಗಾಯ ನಮಃ ಕರ್ಪೂರದೀಪಂ ದರ್ಶಯಾಮಿ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. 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 ಓಂ ದರ್ಪಣಾಯ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ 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 ಸ್ವಪ್ರಕಾಶ ಮಹಾದೇವಂ ಸರ್ವಾಂತರಸ್ಥಿ ವಿರೂಪಾ. ಓಂ ದೀಪಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಕರ್ಪೂರಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಓಂ ಶಿವಾಯ ನಮಃ. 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 ಓಂ ಶಿವಾಯ ನಮಃ.
ఓం శివాయ నమః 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 ఓం నైవేద్యం సమర్పయామి ఓం నారిఫల సమర్పయామి ఓం నమః శివాయ నమః తాంబూలం సమర్పయామి ఓం నైవేద్యం సమర్పయామి ఓం నానావిధ ఫల సమర్పయామి ఓం నమః శివాయ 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 నానాఫల సమర్పయామి ఓం నమః శివాయ ఓం నైవేద్యం సమర్పయామి ఓం నమః శివాయ ఓం నానావిధ భక్ష్య సమర్పయామి ఓం నమః శివాయ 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 నీలకంఠాయ నమః ఓం మహాదేవాయ నమః ఓం కాళకాలాయ నమః ఓం కాళరుద్రాయ నమః ఓం కాళభద్రాయ నమః ఓం జంగమాయ నమః ఓం శివయోగియే నమః ఓం శరణప్రియాయ నమః ఓం భక్తవత్సలాయ నమః ఓం భక్తప్రియాయ నమః ఓం మాధవాయ నమః ఓం ఆకారరూపాయ నమః ఓం నిరాకారరూపాయ నమః ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం శివాయ నమః ఓం నమః శివాయ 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 బ్రహ్మమురారిసురార్చితలింగం నిర్మలభాషితశోభితలింగం జన్మజదుఃఖవినాశకలింగం తత్ప్రణమామి సదా శివలింగం దేవమునిప్రవరార్చితలింగం కామదహనకరుణాకరలింగం రావణదర్పవినాశకలింగం తత్ప్రణమామి సదా శివలింగం శుద్ధసుగంధసులేపితలింగం బుద్ధివివర్ధన కారణలింగం సిద్ధసురాసురవందితలింగం తత్ప్రణమామి సదా శివలింగం దక్షసుయజ్ఞవినాశకలింగం కనకమహామణిభూషితలింగం పణిపతివేష్టితశోభితలింగం తత్ప్రణమామి సదా శివలింగం కుంకుమచందనలేపితలింగం పంకజహారశుశోభితలింగం సంచితపాపవినాశకలింగం తత్ప్రణమామి సదా శివలింగం దేవగణోపరిసేవితలింగం భావైభక్తి విరార్ద్రితలింగం దినకరకోటి విరార్చితలింగం తత్ప్రణమామి సదా శివలింగం అష్టదళోపరివేష్టితలింగం సర్వసముద్భవకారణలింగం అష్టదరిద్రవినాశకలింగం తత్ప్రణమామి సదా శివలింగం
सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गम् परम्परात्मर परमात्मकलिङ्गं तत्परमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकमिदं पुण्यं य पठेच्छिव सन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ बसवाय नमः, ॐ गुरुबसवलिङ्गाय नमः, ॐ नन्दिलिङ्गाय नमः, ॐ नमः शिवाय नमः शिवाय, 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 ॐ हराय नमः शिवाय, ॐ भवाय नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ पंचामृत अभिषेकप्रियाय नमः, ॐ अभिषेकप्रियाय नमः, ॐ जल अभिषेकप्रियाय नमः, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ शिवाय नमः, ॐ महेश्वराय नमः, ॐ शम्भुवे नमः, ॐ पिनाकिने नमः, ॐ शशिशेखराय नमः, ॐ वामदेवाय नमः, ॐ निरुपाक्षाय नमः, ॐ कपर्दिने नमः, ॐ नीललोलाहिताय नमः, ॐ शङ्कराय नमः, ॐ शूलपाणिये नमः, ॐ कट्वाङ्गिने नमः, ॐ विष्णुवल्लभाय नमः, ॐ अम्बिकनाथाय नमः, ॐ श्रीकण्ठाय नमः, ॐ भक्तवत्सलाय नमः, ॐ शङ्कराय नमः, ॐ भवाय नमः, ॐ सर्वाय नमः, ॐ त्रिलोकेशाय नमः, ॐ तिथिकण्ठाय नमः, ॐ शिवप्रियाय नमः, ॐ उग्राय नमः, ॐ कपालिने नमः, ॐ कामार्ये नमः, ॐ अंधकासुरवदनाय नमः, ॐ गंगाधराय नमः, ॐ ललटाक्षाय नमः, ॐ कालकालाय नमः, ॐ कृपानिधये नमः, ॐ भीमाय नमः, ॐ परशु अस्ताय नमः, ॐ भर्गाय नमः, ॐ भुजंगभूषणाय नमः, ॐ अनघाय नमः, ॐ गिरीशाय नमः, ॐ प्रजापतये नमः, ॐ हिरण्यरेतसे नमः, ॐ गणनाथाय नमः, ॐ वीरभद्राय नमः, ॐ विश्वेश्वराय नमः, ॐ सदाशिवाय नमः, ॐ पंचवक्राय नमः, ॐ सोमाय नमः, ॐ पंचाक्षरी नमः, ॐ मृत्युंजयाय नमः, ॐ हविषे नमः, ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः, ॐ परमात्मने नमः, ॐ परमपावनये नमः, ॐ त्रिमूर्तये नमः, ॐ सुरमायाय नमः, ॐ सामप्रियाय नमः, ॐ भस्मप्रियाय नमः, ॐ ऋषभरूढाय नमः, ॐ ऋषभप्रियाय नमः, ॐ त्रिपुरान्तकाय नमः, ॐ कठोराय नमः, ॐ कवचिने नमः, ॐ कैलासवासिने नमः, ॐ उमामहेश्वराय नमः, ॐ महेश्वराय नमः, ॐ मृगपाणिये नमः, ॐ शिवाय नमः, ॐ शाश्वताय नमः, ॐ शुद्धविग्रहाय नमः, ॐ स्वातिकाय नमः, ॐ अष्टमूर्तये नमः, ॐ दिगंबराय नमः, ॐ स्थाणवे नमः, ॐ भूतपतये नमः, ॐ रुद्राय नमः, ॐ नमः शिवाय, ॐ जगद्गुरुवे नमः, ॐ जगद्रूपिणे नमः, ॐ मृत्युंजयाय नमः, ॐ भगवते नमः, ॐ पुरातने नमः, ॐ गिरिप्रियाय नमः, ॐ गिरिजाय नमः, ॐ पशुपते नमः, ॐ देवाय नमः, ॐ हराय नमः, ॐ पराय नमः, ॐ निराकाराय नमः, ॐ निर्मलरूपाय नमः, नित्यनिरञ्जनाय नमः, ॐ शाश्वताय नमः, ॐ परमपावनाय नमः, ॐ देवादिदेवाय नमः, ॐ भवाय नमः, ॐ हराय नमः, ॐ रुद्राय नमः, ॐ उद्गलाय नमः, ॐ बलाय नमः, ॐ माहेश्वराय नमः, ॐ शम्भवे नमः, ॐ शम्भुवे नमः, ॐ ईशान्याय नमः, ॐ कपालिने नमः, ॐ विदुषे नमः, ॐ चन्द्रमौळिये नमः, ॐ चन्द्रशेखराय नमः, ॐ विश्वदीप्तये नमः, विश्वेश्वराय नमः, ॐ मल्लिकार्जुनाय
भूयाय नमः ओम भवाय नमः ओम भाग्याय नमः ओम शाश्वताय नमः ओम अखंडाय नमः ओम नितये नमः ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम पशुपतये नमः ओम भगवते नमः ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम तपस्विने नमः ओम निधये नमः ओम वागीश्वराय नमः ओम वैद्यनाथेश्वराय नमः ओम कालकालाय नमः ओम कालरुद्राय नमः ओम कालभद्राय नमः ओम कालभैरवाय नमः ओम विद्वेश्याय नमः ओम करुणाय नमः ओम कारुण्यमूर्तये नमः ओम कर्त्रे नमः ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम साराय नमः ओम दुरासाहाय नमः ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम शरभाय नमः ओम महारुद्राय नमः ओम इष्टाय नमः ओम ऋषभवाहनाय नमः ओम नंदीध्वजप्रियाय नमः ओम नमः शिवाय नमः ओम कर्पूरप्रियाय नमः ओम मंगलरूपाय नमः ओम शाश्वताय नमः ओम धूपवे नमः ओम महानादाय नमः ओम महाबलाय नमः ओम नटराजने नमः ओम शंकराय नमः ओम विष्णुहृदयवासाय नमः ओम एकात्मने नमः ओम विभूतिप्रियाय नमः ओम भस्मधारणाय नमः ओम रुद्राक्षप्रियाय नमः ओम रुद्राय नमः ओम जटाधराय नमः ओम नीलकंठाय नमः ओम श्रीकंठाय नमः ओम भगवते नमः ओम नक्षत्रमालिने नमः ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ओम ह्रीं ह्रीं शिवाय ह्रीं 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 ओम दुष्टनाशाय नमः ओम दुष्टशक्तिनाशाय नमः ओम नमः शिवाय ओम भाग्यधाताय नमः ओम भगवते नमः ओम कुबेरबन्धुवे नमः ओम नागेशाय नमः ओम नागाभरणाय नमः चंद्रशेखराय नमः चंद्रधराय नमः ओम त्रिकालाय नमः ओम त्रिनेत्राय नमः ओम मंगलकराय नमः ओम नमः शिवाय ओम विश्ववे नमः ओम विश्वात्मने नमः ओम प्रकृते नमः ओम अर्धनारीश्वराय नमः ओम नमः शिवाय स्कंदपितने नमः ओम गणपतिपितने नमः ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय सर्परूपाय नमः सर्पराजप्रियाय नमः नीलग्रीहवायाय नमः पिंगलाक्षाय नमः ओम दंडनाय नमः ओम विरूपाक्षाय नमः ओम भैरवाय नमः पंपापतये नमः ओम श्रीगुरुकोट्टूरुबसवलिंगाय नमः ओम नमः शिवाय ओम विरूपाक्षाय नमः ओम शुक्राय नमः ओम पादपाशनाय नमः ओम कव्यवाहाय नमः ओम जयाय नमः ओम कलाधराय नमः ओम कल्पवृक्षाय नमः ओम महाकल्पाय नमः ओम ब्रह्माय नमः ओम नारायणाय नमः ओम ग्रीष्माय नमः ओम द्विजवाहनाय नमः ओम मनसे नमः ओम जमदग्निये नमः ओम बलनिधये नमः ओम ज्येष्ठाय नमः ओम शैलाय नगाय नमः ओम नमः शिवाय शंभवे नमः वज्ररूपाय नमः ओम महारूपाय नमः ओम वरदाय नमः ओम फलाय नमः ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नटाय नमः मृडाय नमः ओम लिंगाध्यक्षाय नमः ओम सुराध्यक्षाय नमः ओम युगाध्यक्षाय नमः युगवहाय नमः ओम सर्गताय नमः ओम स्वर्गाय नमः ओम स्वराय नमः ओम नादाय नमः ओम ब्रह्मचारिणे नमः ओम धर्मचारिणे नमः ओम सकालाय नमः ओम निष्कलाय नमः ओम अनपायाय नमः ओम शिवाय नमः ओम शिवाय नमः ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय
ఓం నమః శివాయ మనోనిగ్రహాయ నమః మనోశాంతాయ నమః ఓం కళాధరాయ నమః ఓం త్రిలోకేశాయ నమః ఓం త్రిలోకాత్మనే నమః ఓం భగవతే నమః ఓం హంసాయ నమః ఓం హంసగతయే నమః ఓం వీరభద్రాయ నమః ఓం దైవాగ్నయాయ నమః ఓం భూతపతయే నమః ఓం మధ్యస్థాయ నమః ఓం కవచినే నమః ఓం జటినే నమః ఓం కలంకరాయ నమః ఓం సురేశాయ నమః ఓం సురేశాయ శరణాయ నమః ఓం వ్యాప్తాయ నమః ఓం నిరాకారాయ నమః ఓం నిర్మలరూపాయ నమః ఓం నిత్యనిరంజనాయ నమః ఓం సకాలాయ నమః ఓం బ్రహ్మాండాయ నమః ఓం మాలినే నమః ఓం నమః శివాయ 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 ఓం శివాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం హరాయ నమః ఓం భవాయ నమః ఓం భాగ్యాయ నమః ఓం కాలకాలాయ నమః కాలరుద్రాయ నమః ఓం భగవతే నమః ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ తత్పురుషాయ విద్మహే మహాదేవాయ ధీమహి తన్నో రుద్రః ప్రచోదయాత్. ఓం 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 గంటనాదం నమః శివాయ నాదనాదాయ నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ నమః శివాయ ఓం శివాయ నమః ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ నమః శివాయ ఓం నమః శివాయ నమః శివాయ ఓం శివాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం హరాయ నమః ఓం భవాయ నమః ఓం భాగ్యాయ నమః ఓం భగవతే నమః ఓం కాలకాలాయ నమః ఓం కాలరుద్రాయ నమః ఓం దీపాయ నమః దీపం పరం జ్యోతియే నమః ఓం పరమాత్మనే నమః ఓం పరమపావనయే నమః ఓం పరమేశ్వరాయ నమః మంగళస్వరూపాయ నమః ఓంకారరూపాయ నమః ఓం నమః దక్షిణామూర్తయే నమః ఓం నమః శివాయ నమః ఓం శిరసాష్టాంగ నమస్కారం నమః శివాయ నమః శివాయ నమః శివాయ ఓం నమః శివాయ నమః శివాయ మంగళరూపాయ నమః శివాయ అమంగళనాశాయ నమః ఓం దుఃఖ నివారణాయ నమః ఓం శాంతస్వరూపాయ నమః ఓం బ్రహ్మరూపాయ నమః ఓం బ్రహ్మాయ నమః ఓం మంగళాయ నమః యోగీశ్వరాయ నమః యోగరూపాయ నమః ఓం అఖండాయ నమః ఓం అజ్ఞాననాశాయ నమః ఓం జ్ఞానప్రకాశాయ నమః ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం శివాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం శివాయ నమః ఓం హరాయ నమః ఓం నమః శివాయ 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 సర్వేశ్వరాయ నమః సర్వరూపాయ నమః ఓం అగమ్యాయ నమః అగోచరాయ నమః నిరాకారాయ నమః రుద్రాక్షయే నమః ఓం నిత్యనిరంజనాయ